ओकर शादी के खबर ना मोर घर तक पहुंच गे हे। मैं गलती ये कर डारे हंव कि आज मैं फुल पेट नाश्ता करके आ गे हंव। अब घर म अम्मा ला नइ खांव, भूख नइ लागत हे कइहां। चला बता। अम्मा, मैं नइ खांव खाना। खाबे कइसे नहीं? अम्मा। का हे रे? नइ खांव। हैं? नइ खांव। त काबर नइ खास? बाहर खा के आए हंव। का खाए हे? नाश्ता करे। तो नाश्ता कर जे कछु कर मोर घर के खाबे। तो नाश्ता कर जे कछु कर मोर घर के खाबे। मया मा झन तरसाबे, दिल तोड़ के झन तड़पाबे, मोर पिरत ला रानी झन भुलाबे ना।